में आए रजाई के स्वाद। ते ही बताओ मन कैसे मानी ऐसन मर्द देखला के बाद। गौना के कपार पर काल चढ़ल जौन हम आदमी से लड़ल। कौन ही दुकान खोला सरे कौन? कौन है काशी? बोल। गौर से सुन ले झंडू बाप। काशी है तेरे बाप के नाम। ते बता रे कौन है वो? ना कौन है? क्या? ये कौन है रे? भोजपुरिया जवान सिंह राशि, एक एक बंदा के विश्वासी, नाम हकासी। ए काशी रुक, तोर कबर है जे खुदवाओ तानी है। खुदा सब एकर कबर जाओ। देख के तरफ गइल का? जेकरा नस में राजपूती खून के रवानी होला, ओकरा गर्मी से लोहा भी पिघल के पानी होला। गरीब के रोजगार ओकरा जिए के आधार होला। हमनी के दुकान सिर्फ 3 दिन बंद होला, 15 अगस्त, 26 जनवरी और मजदूर दिवस। भैया आगे का? ये शटर डाउन। ओके। बाकी सब अप। एक पीस हमरो के चिखाइबू। वकील साहब का? जवानी की कढ़ाई में छानल, प्यार के चाशनी में डुबोवल, ई हमार स्पेशल डिश, हमार स्पेशल पीस खातिर बा। समझ ला? काका कोर्ट में देख ले।
कौन है रे एकरी माँ? देखो ना, हमार प्यार हमरा दिल से कबो जलेबी बन के निकलता तो कबो समोसा। तनी चाप के खाना। ए, जिलेबी बन के खियावा चाहे समोसा, लेकिन काशी के सिंहासन डोले वाला नहीं खे। ए हमार दिल के नरेश, खा लो ना तो हम अपना जवानी के धमाका से तोहार पूरा किला हिला दे। एगो मर्द के साथे खुलेआम छेड़खानी गुनाह हो। रे भेड़ा, ई तो हमार होखे वाला भतार ह। बेटा जिलेबी खा लेना तो आज ही तोरा के खा जाई। ए सुमन, हाँ खा ले। खानो ना ऐसी ना। तब कैसे? लोग सही कहलन कि प्यार आनर होला। खाली आनर ना, बहिरो भी होला। प्यार आनर होला, बहिर होला कि लंगर होला, ई सब तू हमरा के काहे सुनावतारू लोग? काहे कि एगो वेल्डिंग करे वाला के प्यार में खुद के बिकाए खातिर तैयार बाड़ू ना। बिकाए खातिर ना यार, हम तो लुटाए खातिर तैयार बानी। आखिर ओकरा में ऐसन का बात बा कि तोहरा खुद पे काबू नहीं है? का बताई यार। शान छपरैया, स्टाइल आरा जिला, बाह में आए रजाई के स्वाद। ते ही बताओ, मन कैसे मानी ऐसन मर्द देखला के बाद? कौना के कपार पर काल चढ़ल जौन हमरा आदमी से लड़ल? कौन ही दुकान खोललो सरे? कौन? कौन है काशी? बोल। गौर से सुन ले झंडू बाम। काशी है तोरे बाप के नाम। ते बता रे कौन है वो? एन्ने ना ओन्ने। जा ई कौन है रे? भोजपुरिया जवान, सिंह राशि, एक एक बंदा के विश्वासी, नाम है काशी। ए काशी, रुक, तोर कबर है जे खोदवाव तानी। ए खोदा सब एकर कबर। जाओ। देख के तरफ गइल का?